गोटे गांव में बूढ़ा बूढ़ी रहे। खूब साल के बाद भी उमन के छुआ पुता नहीं रहे और वो उकर नाम रहे आबा चाहे तो वो बूढ़ा के नाम नानका, आयो के नाम रहे नानकी। उ मने इतना साल हो गया में, लेकिन उमन के कोख में गोद में कोई बाल बच्चा नहीं रहे। से सेकर से उमन बहुत दुख के साथ में दिन बितात रहे। चासी भाई रहे। जब बूढ़ा ननका बिहान होत रहे, हर दिन के बाद बिहान होत रहे तो उ केड़ी कोड़ी गेड़ुआ चाहे तो हर बरद सीजन अनुसारे लेके उ खेत चल जात रहे और खेत में उकर चास के देख के अपने के बहुत खुश लगत रहे। मेहनत के साथ में जैसन करत रहे मेहनत वैसन फल खेत में लहलहात रहे और ननका ये सब के देख के बहुत खुश होत रहे। दिन भर बाहर खेत में काम करत रहे और जब शाम आवत रहे घर, शाम के घर आवत रहे तो टोली में देखात रहे छुआ मने चेरे बेरे होत हैं के कोराए के बुलात हैं, का करत हैं। तब उके देख के उके बहुत दुख होत रहे और वह लेकिन नानकी के भी दिन में काम धंधा करके वो भी व्यस्त रहत रहे। कभी कभी भुलाए जात रहे। अपन गोद में एक बच्चा नहीं होला उ सब के लगिन बहुत दुखी होत रहे। तो है लेकिन बहुत दिन बीत गया। ओकर बाद में एक दिन ननका के रात के सपना सपना होलक और उस सपना में वो देखलक कि तोय का लगिन इतना दुखित होथिस, उकर मैं समाधान देवत हो। उके तोय जब पालन करबे, मोर कहल अनुसार चलबे तो तोर दुख दूर हो जाई, तोर दिल में तोर परिवार में हंसी खुशी हुई कह के कहलक। और उ कहलक जे तोय 3 ठू करम देर के लान और तोय टोली के अखरा में स्थापना करके बड़ी भक्ति के साथ में उकर सेवा पूजा करा दियो झन, तब तोहर तकलीफ दूर हुई और तोहर गोद में ननकी के गोद में मने छुआ चाहे तो बेटा चाहे बेटी ये मने उपस्थित हो गए। तब ये बात के सपना में पाए के बहुत खुशी होलक और बिहान होला खाने ननका ननकी के कहलक अरे मैं आज गोटे सपना देखो से मुके बहुत खुश लगा थे जे इके पालन करे के बात कहल जाए। बोले कैसन का कहे खोजत तो कहला और सलाह पूछला। तो ननकी कहलक तो बढ़िया सपना पाहिस, तब तोके इतना दिन के बाद में वैसन सपना नहीं आए रहे और आई सपना पाहिस तो जरूर उके हमें पालन करब और मने उके करे के लागिन स्थिर कर लाए। ए पलटू पलटू, हेलो पलटू पलटू सब। तो एहे लेकिन एक एक दे दे तो एहे बीच में नहीं। ओ हाँ हाँ हाँ। तो एहे लेकिन उ मन के ताय अनुसारे उ ननका जंगल गेलक और 3 ठू एकदम लहलहा रहे करम डेर के लेके आनलक और उके खोर माझे उके स्थापना कर लाए और बड़ी सपना के अनुसारे बड़ी भक्ति के साथ में उके सेवा ससुर कर लाए, पूजा कर लाए और इकर बाद में उमे उ मने उके इंतजार जैसे सपना में रहे पाए रहे, उकर इंतजार लगिन रह गए। तो है लेकिन दिन बीतलक बीतलक, 6-7 महीना पार हो गेलक। तब नानकी ननका के कहलक, "अरे, मोके तो कतेक बाकी दिन ले आज कटी दूसरे लेखे लगा थे।" तब बूढ़ा एकदम खुशी में छन छनाए गेलक और कहलक, "जरूर मोर सपना अनुसारे कुछ कुछ होत रही।" तब लेकिन जब वो पूरा हो गेलक वो समय, तब ननकी के गोद में एक बच्चा आ गेलक और उ मन के हृदय में इतना खुशी, इतना खुशी जे कि उ मन के सपना पूरा होलक और ई करम राजा के इतना विश्वास करना जे कि और कहल नहीं गेलक, कहल नहीं जाए। तो वही लेकिन दिन जब बीतते गेलक, तो वही लेकिन एक, दुई, तीन करते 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 मन के परिवार में भरपूर सात ठो बेटा जन्म होला। तो पहला बेटा के नाम रहे कर्मा, दूसरा बेटा के नाम रहे धर्मा, तीसरा बेटा के नाम रहे धावरा, चौथा बेटा के नाम रहे रिझ रिझा रिझा रिझान और पांचवा बेटा के नाम रहे मंगरा, छठवां बेटा के नाम रहे भावरा और जे कि आखिरी ओकर नाम रहे लेटा। तो है लेकिन दिन बीतते गेला बड़ी खुशी के साथ में परिवार में। और जब ई सातों बच्चा बेटा बाढ़ हो गेला, सेखाने ननका ननकी उमन के शादी करके तय कर लें, चाहे तो विचार कर लें, सोच लें। तो वो मने ऐसे गांव बुले बाटे बुले केनिया खोजे हिसाब में गेला और वो मन बुलते बुलते ऐसे जगह, ऐसे परिवार गोटे पलाए जहाँ की ऐसे परिवार गोटे पलाए जे कि वहाँ भी सात ठू बेटी एकला रहे। तो इकर में रौरे मन खुशी आई नहीं? हाँ, तो पलटू पलटू यहाँ गोटे एकदम भारी खुशी के बात, तीन ठू, सात ठू बेटी गोटे परिवार में। तो ननका ननकी बड़ी खुशी से सातों भाई चाहे तो बेटा मन के शादी करें और वही परिवार से शादी करें जहाँ की सातों सात ठू बेटी रहे और सातों बेटी के, सातों बहन के शादी कर लाए ने। हाँ, तो यह लेकिन उमन पूरा परिवार ऐसे हंसी खुशी से बीतते गेलक, दिन गुजरते गेलक। उमन के ननका ननकी के नाती पुती मन भी होला, उमन जैसे चाहत रहे वैसे हो गेला। ये मने बहुत खुशी होला। तो है लेकिन दिन बीतते बीतते एक साल ऐसे अवस्था होला जे कि अकाल पड़ गेलक और देखा था मन अब खाए पिए के कोई चीज मन सिराते जाते और मने भूखमारी बढ़ते जाते। से साल कोई प्रकार के चाष बास भी नहीं होला। तो ये सातों भाई सोचलाए कि हमरे परदेश जाए के धन संपत्ति हमें कमा ने। तो है लेकिन घर में फिर बातचीत कर लाए, सुकर से सुझाव ले लाए और ये सातों भाई विदेश चल गए। विदेश जाए के ई मने जेहेतु हटा कटा आदमी रहे, परिश्रमी आदमी मन रहे सातों बेटा और वहाँ बाहरे विदेश जाए के वो मने मलन मलन खेदा के काम पलाए। मलन खेदा एक्चुअली काहे कि हमें काहे के नहीं परिल, पुरखा मन भी उकर मने अर्थ के हमरे के नहीं बुझा है। तो मन मलन खेदा काम कर लाए और बड़ी बड़ी ईमानदार के साथ में काम कर लाए और थोड़े ही दिन में वो मने बहुत धन कमा लाए। धन मने ऐसे कि उमन के मन खुश हो गया और जे और मन सोचे के लगला कि हमार बेटा बेटी आयो आबा मने हमर से दूर में है, उमन के हालत का होत रही, खाए पिए के अभाव, अकाल पड़े। तब वो मने सोचना सतो भाई कि हमरे घर घूरब, इतना दिन हो गया ने हमर के हमर छुआ पिला आयो आबा के देखे के मन ठू मने चाहत ठू मन के सताए के लगला। तो मने घूरे के लागिन मने विचार कर लाए और जतरा मने स्वदेश घूरे के लागिन उमन तय कर लाए और शुरू कर लाए। जेहेतु बहुत दूर जा रहा है, उमन के घूरे के लागिन भी बहुत टाइम लगलक, बहुत दिन लगलक। तो आते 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 उमन थक गया और एक दिन एक गाछ में, गाछ के नीचे डेरा कर लाए ने। तो वही लेकिन वहाँ से बिहान होलक, बिहान होवाल ले और फिर उमन के लौटे के यात्रा शुरू कर लाए। आते आते उमने जैसे नहीं तो और बीच में भी डेरा डालना है, लेकिन जब विमान पहुंच जा है गांव के, अपन गांव के सीमा, उन्होंने सोच रहे कि हमने घर पहुंच जाब कह के। लेकिन आज कल के लेकिन पैसा कौड़ी नोट नहीं रहे, सोना रुपा नहीं रहे से टाइम में। सेकर से उन्होंने जे धन संपत्ति कमाए रहे वो बड़े बड़े मने बोझा मोटरी मन बनाए रहे ने, तो उके लाने में मन के बहुत तकलीफ, बोहे में बहुत तकलीफ होत रहे। जब भी मन खुशी से आवत है इतना धन संपत्ति लेके, फिर भी मन के बोझ बहुत रहलक और मन के बहुत समय मने बहुत तकलीफ लगत रहे एक महीने। तब घर मन के गांव के सीमा में मन पहुँचला है, घर तो पहुँचे के नहीं पड़ला है। तब मने पहुँच के जब रात रात खाने बिताला और बिहान होला खाने, बड़ भाई गो छोट भाई लेटा के कहलक जे जा तो ना तो घर जाबे और गांव के दादी मन के और तोर भौजी मन के कही देबे जे कि सतो भाई हमरे मन आवा थी से झांझ मंगदार धैर्य के आवाएं और हमरे के बड़े खुशी से गीत गोविंद करके हमरे के घर टोली पहुंचावाएं, गांव पहुंचावाएं कहलाएं। लेकिन ईमान जाने के नहीं पड़ रहे हैं जे कि उ दिन वह शुक्ला भादो महीना के शुक्ला पक्षिया एकादशी आज के दिन रहे ने। और वहाँ वो छोट भाई पहुँच जाए बिहाने, तो वहाँ देखे शुभ मने एकदम रिझ रांग में नाचे में पूजा पाठ में मशगूल हो जाए। और ये छोट भाई भी जाए के देखलक और वो भी चकराए गेलक और ओकर मन में खुशी हो गेलक। उमन के भौजी संगे चाहे तो गांव के आदमी मन संगे एकदम नाचे के लगलक और अपन काम के बड़ दादा के काम जो दायित्व दे रहे से के भुलाई गेलक ने। तो है लेकिन वो घूरे में खबर कर के वो घूरे के चाहिए, लेकिन वो तो वहाँ रसाय गेलक तो देरी हो जाते हैं और नहीं आवात है खाने। फिर छठवा भाई के भेजलक जे कि का रहे, का नाम रहे काहे परा मैं तो बताए रहा हूँ, भावरा, हाँ सही बात, भावरा रहे। तो ओके भेजलक, वो गेलक तो गेलक ले आप ओहो भी देखलक कि वहाँ पूरा नाचे में सब रसाय जहाँ वो भी गेलक और रसाय गेलक वहाँ। तो घूरे जाके खबर करे के में वही लेकिन देरी हो गेलक। सेखाने और दूसरा पाँचवा के भेजलक, चौथा के भेजलक, तीसरा के हूँ भेजलक। अब दूसरा हलक कर्मा। कर्मा के हूँ अब ये सब तो गेलाय ने है, पांच पांच जन गेलाय ने, केहो नहीं घुरात है। का बात है के, का आफत है के, का तकलीफ है कि का है? जब भी जात है, केहो नहीं घुरात है। से धर्मा भाई, तो जात दिखा का बड़े ओके बुझाए सुझाए के भेजलक। जब भी नहीं कोनो असुविधा है होले भी जैसन करके तुम्हें खबर लेके आबे गेला कहला और लोग के भेजलक। जब ये जाए के पहुँचलक तो फिर घुमन के पांच भाई नाच, पूरा नाचे के लायक हैं और पूजा पाठ में कोई लग जाए और वो भी रसाय गेलक, रसाय जहाँ देख के वो भी और सामरा नहीं पड़लक, वो भी शामिल हो गेलक ने। तब और एक भाई, बड़ भाई बचलक। ये अब वह भी आसरा करा थे कि दूसरा भाई आए के मोके एखन खबर करी कि तखन खबर करी, लेकिन वो भी आबे नहीं करलक। ये अंश यही भी अब खिसाए गेलक। इतना खिसालक जे पूरा आँख माने पूरा लाल लाल हो गेलक, ओकर चुंदी फिर फिराए के लगलक। तो वो अब कराए के हाँ चललक ने। अब एखन गेले, अब मोर का अवस्था है के जे मैं एखन गेले पता चली। पाँच छः भाई गेलै, मन नहीं आलै, मैं जाऊँ तो कहले एकदम वो कड़कड़ाए के गेलक ने। जब वो पहुँचलक, देखलक जे वहाँ करम तीन ठो डैर के स्थापना कराला है, पूजा पाठ कराला है और पूरा भक्ति के साथ में कोई पूजा करत है, जोहार विनती करत हैं, आग्रह करत हैं अपन अपन दुख तकलीफ के और जे मन उ सब कैद सिराल के बाद में खुशी से मन झूमत हैं, नाचत हैं। तो ई कर्मा पहुँचला कर ई सब हालत के देख के वो खिसाए गेला। खिसाए गेला कर करम ढेर के पूरा नोच लानलक, उखड़ाए लानलक और ओके माने राड़ मारोड़ करके पूरा खुइन रोइन के देख के गोबर गढ़ा में फेंक देलक। और ओकर बाद में ओकर ऊपरे करम बम लगलक ने। बाढ़ भाई के ऊपरे करम बम लाग गेलक। अब बाकी छाव भाई तब ये लेकिन दिन बीतते गेलक। जितना धन संपत्ति उन्हें से लाइन रहा है, वो भी जेहेतु करम बम लग गेलक बड़ भाई के ऊपरे, कर्मा के ऊपरे, ओकर दिनों दिन दिनों दिन अवस्था सांघातिक हो गेलक। ओकर जितना धन संपत्ति रहे, सब घटते गेलक। और ई छाव भाई, छोट जन छाव भाई, धर्मा, धावरा, मांगरा, रिझा और भावरा और लेटा, ये मन के जैसे दिन बीतते गेलक, वैसे मन के संपत्ति बढ़ते गेलक। तो कर्मा ऐसे अवस्था के देख के उमन और उमन बहुत खुशी जैसे उमन के दिन जाते। तो कर्मा उमन के रीझ रंग, उमन के खुशी के देख के, उमन के ठाट पाट के देख के वो खिसाए गेलक। खिसाए गेलक खाने और उमन से गोइठ बात नहीं कराते खाने। छाओ छाओ भाई के और अलग कर दिलाए, अलग कर दिलाए। वो जेहेतु मिशेक नहीं खोजलक सेखाने। तो जेखानी माने अब यह लेकिन समय रहे भादो महीना के और रोपा रोपे के समय रहे। तो ई मन के भाई मने रोपा रोपे के लागिन मदद कर लाए, टोली में मदद कर लाए और सबके न्योता कर लाए जे आज हमार मदद होई, रोपा रोपे के होई, खान पान होई। जैसे कि हमरे गांव घर में हमार आदिवासी माने मदद करें और का रोपा रोपे के बेरा बहुत गीत गाए गाए के हंसी खुशी से कादो भी खेलें और रोपा रोपेन, जैसे कि मन के कोई प्रकार के थकावट नहीं लागे। तो है लेकिन रोपा रोपे के समय होला, सबके टोली के आदमी मन के सबके न्योता कर लाए और जे बाढ़ भाई कर्मा रहे, उको भी न्योता कर लाए। लेकिन वो जेहेतु खिसा है, वो आबे नहीं कर और जेखन माने सब रोपा रोप के आलाए। टोली में सब एकजुट होई के बहुत खुशी से खान पान कर लाए और हंसी खुशी से नाच देख भी कर लाए। तो ये सब के देख के कर्मा खिसाए गेला रा राइत हो एक दिन कहलक और उ खिसाए गेलक ने। और रात के उ अधराइत के उ रोपल खेत में, माने रोपा खेत में चल गेला और जितना रोपा रोप रहे से के उखड़ाई के उधान प्रधान करके उके नष्ट करे के चाहला। यह बेरा आकाश से एक दैवाणी दैववाणी होला, आकाशवाणी होला कि कर्मा भाई, तो जे सब करातीस ठीक नहीं करातीस, इकर परिणाम तो के भोगे के पड़ी। जैसन कि जैसन भोगा थीस, अब तो इकर में कोई मन परिवर्तन नहीं करबे होले तो के बहुत कष्ट सहे के पड़ी। तो यदि सुधरे के चाहतीस होले करम डोहरा तीन ठू लान और तो के उकर और उकर से पूजा पाठ करके क्षमा मांग, घुटनी टेक के दिल के साथ में, वो कोई खिसे रोसे नहीं। कहलक ने। तब और वो जितना वहाँ उदान प्रदान कर रहे, यह दैवी वाणी सुनलक और उलट के देखेल तो जितना उखड़ाए के फेंक रहे से सब जैसे के तैसे नहीं। तो वो ये सोचल, ई का बात है के और मुके आकाश दैवी वाणी भी गोटे कहलक, जे करा थी से ठीक नहीं करा थी, तो ऐसे असुविधा में चाहे तो ऐसे खिसे रोसे रहबे तो कहियो उन्नति नहीं करबे। आदमी संगे मिलजुल के रहबे और मिलजुल के रहबे और सब आदमी संगे बड़े मेल प्रेम से रहबे होले तोर उन्नति होई। कहलक, दैवे वाणी सुनाई देलक खाने। वो कहलक, वो मन ही मन सोचलक, जरूर मैं ई सब जन करा थो ठीक नहीं करा थो। मोके ई अधराइत में जब गोटे दैवी वाणी आहे, सही इकर मोर गलती जरूर होथे। कहलक ने और उ घर चल अलक और उ बिहान होलक, रात के बीतलक, बिहान होलक खाने उ करम राजा के खोजे के लागिन बहेर दिलक ने। तो उ टोली छोड़ के, गांव छोड़ के जब जाते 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 बहुत दूर चल गेलक तो डहार में गोटे और उ ढेर दूर चल गेलक, जेहेतु उके भूख लगा थे, प्यास लगा थे, लेकिन उके अब कोनो नहीं भेटलक ने। तो एक ठो पोखरा सामने में, पोखरा आगे में सब पोखरा गोटे देखलक और सोचलक, ई पोखरा में तो पानी निश्चय रही, मैं जामू और पूरा पेट भर पी, मोर प्यास तो जरूर बुझामू कह के सोचत रहे ने। लेकिन जब वो पोखरा पहुँच के पानी के उंजरा में लनलक और पिए खोजा थे, तब हुआ है नालू जे कि छोटे छोटे पिलुआ सलू बलू होते, बाप रे कहलक और उके पिए के नहीं पड़लक और उके छोड़ देलक। फिर उके छोड़ के फिर आगे बढ़लक, गेलक गेलक गेलक, गोटे डुमेर गाछ पलक। डुमेर गाछ में पूरा डुमेर फाइक पाइक पाइक के लाल हो जाए ने। तो डुमेर के देख के उ सोचलक, जरूर के मैं खामू और मोर भूख के मेटामू। और डुमेर गाछ पाछे पाछ, पाछे पासे पहुँचलाक और जब तोड़े के लागलाक, तोड़ के लानलाक और उके जब डुमेर के ऐसन हारलाक तो ओकर में पिलुआ मैंने बहरा थे, तो ओके हूँ उ खाए के नहीं पड़लक ने। तो बड़े दुख के साथ में वो चला थे, चला थे, चला थे, उनकर भूख प्यास अब बढ़ते जात है। तो आगे बढ़लक और गोटे उसने बाहरे आहिर गोटे दूध दुहात रहे, दूध दुहात रहे। तब वो सोचलक, पानी तो पिए के नहीं पारलो, डुमेर भी खाए के नहीं पारलो, कम से कम है दूध मैं आहिर के मांगमू और उके होले पीमू कहलक। और आहिर थिन पहुँचलक और उके, भाई, मैं बड़े तकलीफ में हूँ, मुके दूध एक गिलास दे तो मैं पियन कहलक। तब वो आहिर के दूध देलक और जब पिए खोजलक तो उ दूध गो खून हो गेलक और उ पिए के नहीं पड़लक ने। फिर वही लेकिन और ओकर से हताश हो के फिर आगे बढ़लक, आगे बढ़लक, टोली गोटे पहुँचलक। खने हुआ कोई ढेकी के आवाज़ सुनलक। और ढेकी के आवाज़ सुने के, कुटेक से आवाज़ से भी पता चल जल कि का कुटत है, हैं, धान कुटत है कि चिवड़ा कुटत है कि और कोनो कुटत है। तो है लेकिन आवाज़ के जाने के पड़लक और उ जानलक जरूर यहाँ चिवड़ा कुटत रही, जाम तो कम से कम चिवड़ा मांग के खामू कहलक। तो गेलक हुआ और उ ढेकी बजत रहे, सेठन जाके पहुँचलक और एक आयो उठन रहे, ओके कहलक, आयो, मोके बहुत भूख लगा थे, से चिवड़ा काटी के मोके दे तो मैं खाऊन और मोर भूख मेटाउन कहलक ने। तो आयो कहलक जे बेटा, मोर तो का हो गलक, मोर ढेकी जे उ चिवड़ा नहीं बनाथे, वो भूसा संगे मिस जाथे गुड़ा होई के, तो ओइके मैं काल खेन देमू, ओइके तो खाए के नहीं परबे कहलक। फिर उदास होई के फिर आगे बढ़लक और गेलक गेलक गेलक, एक मगरमच्छ के पलक, मगर कुंभीर के पलक। तो उ तो पानी के रहे जिनिस के, तो बिन पानी वो है सुखल डाढ़ में छटपटाते। तो कहा उठन जाएगी, कहलक, तो कहाँ जाथिस, बड़े उदास दिसथिस कहलक वो कर्मा के ने। हाँ, तो कर्मा के तो बम लाग है, कर्मा है करम बम लाग है। तो ओकर हैं वो पछतावा करे के लगिन, ओके गोटे सजाई मिल है, तो वो आगे बढ़ाते सब ठिन के तो तकलीफ ही पड़ाते ने। तो वो मगर कहलक, भाई, तो बहुत उदास के साथ में एकदम बहुत हड़बड़ी में आके चला थी, का बात है के कहलक। खने मगर कहलक, का कर, तो पानी में रहे जिनिस है को, लेकिन हिया मोर तकलीफ कौन कारण से होलक के मैं हूँ काहे के नहीं पड़ा तो बिन पानी में छटपटात हो कहलक ने। फिर आगे एगो बढ़लक और तो उठन मगर कहलक जे मैं नहीं, कर्मा कहलक जे मैं करम राजा के खोजे के जात हूँ, करम राजा के खोजे के जात हूँ। तो ठीक है भाई, तो करम राजा के खोजे के जाती तो जाबे होले मोर तकलीफ के तटिक बतावे कि मोर दशा ऐसन काहे हो है और ओकर सुझाव भी पूछबे कटिक और एह ढार घुरबे और मुके बताबे कहलक ने। फिर आगे बढ़लक बढ़लक तो बहुत दूर जाल के बाद में समुद्र, सात समुद्र के किनारे पहुँचलक और वहाँ से उ देखलक सात समुद्र के उस पार में जे करम राजा लहलहात है हरियार पूरा। तो उ जाने के पड़लक वहाँ है। तो भाई, जामू कैसे ये सात समुद्र ई पानी भरल समुद्र में मैं जामू कैसे कह के तू मूड खाई के कटी बैठलक, सोचे के लगलक। से खाने बड़का एक केछुआ आलक ने। केछुआ आलक और ओकर उदास मन के देख के कहलक कि भाई, इसन अवस्था में तो काहे बैठिस, का ते का लगिन तोर ऐसन कारण अवस्था हो है कहलक। नहीं, मुके करम राजा के लाने लेकिन मैं जात हूँ, मैं देखा तो सात समुद्र के उस पार में तो आहे, लेकिन मैं जामू कैसे, ई कर लगिन मुके बड़ी सोच पड़ जाहे कहलक। तो का चिंता करत थी, सु कर लेन, मैं आहूँ, आओ हमर पीठ में बैठ कहलक। ई छोट मोट केछुआ नहीं रहे, एको दियो किलो के हैं, कम से कम 1 क्विंटल के रखे कि 1.5 क्विंटल के रहे। तो ओकर में ये आराम से बैठलक और केछुआ भाई हैं ओके सहायता करलक और सरसराए के उगो लेके समुद्र के उस पार पहुँच गेलक। पहुँचलक और करम राजा के पाए के बड़ी खुश होलक, जोहार विनती करलक और वो तीन ठो डैर लेके आलक और जैसे केछुआ भी के जैसे लग रहे वैसे लाइन के पहुँचलक, लाइन के इस घुरती और बाटे पहुँचलक, ई ई पाखी पहुँचलक और ओके धन्यवाद के साथ जोहार विनती करलक केछुआ के। और वो घूरे के लागलक। तो घूरते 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 आए के वह कुंभीर मगर ठिन पहुँचलक। तो कहलक, का सुझाव लानले करम राजा भाई, करीब बताओ तो मोर तकलीफ का करले मोर छुटकारा पाऊँ? कहलक। तो करम राजा कहलक जे, कर्मा कहलक जे तोय कर्माइत मन के, कर्माइत मने यह जैसे कुंवारी बेटी मन जैसे उपवास करके बैठा है, वो मने जे खन नहाए के लगिन नदी जाए, झिरिया जाए, से खाने एक बार तो मन के खाए रहीस, तो आइंदा ऐसे ना करबे। ई तो तोर ऊपरे करम बम लगी है। तो ऐसे ना करबे, नहीं करबे, पछतावा के साथ में चाहे तो हाँ, पछतावा करके तो इसे नहीं करमू कह के तो पछतावा करबे और के ये ऐसे नहीं करबे होले कर से तो छुटकारा पावे। कहला ने अल्टू अल्टू पलटू। तो एहे लेकिन वो घूरे के लागलक, घूरे के लागलक, घूरे के लागलक, आए के वह लेकिन पहुँचलक। एखन वो ढेकी ढेकी ठन पहुँचलक। तो वो आयो भी वह लेकिन पालाक उके एक बार से भेंट होलक और उके कहलक, कर्मा भाई, कर्मा बेटा, तो फिर ये रास्ता घुरले तो जे जन जाए रहे जाए रहीस तो मोर ये अवस्था जे ढेकी के चूड़ा नहीं बने भोगतेन रहे आयो कहा तो मने वो भी भोगतेन रहे, भोक्ता मने चूड़ा कुटेन। तो वो भोक्ता आयो कहलक कि बतालक कि तोय जे खाने यह करम माने के लागिन, करम पूजा करे के लागिन, प्रसाद के साथ में तो ठिन चिवरा लगे के लागिन आवेन, से खाने तो ई कर्माइत मन के करम पूजा करैया मन के तो पहला में भूसा दई के नीचे बटे भूसा दई के तो पहला में चिवरा ना पीसला और तो वो मन के ठाकिसला, सेकर लागिन तोर चिवरा नहीं बनाथे। तो ऐंदा और नहीं करबे होले और उमन के जब भी आबाए होले उमन के तो खुशी रिझे से देबे चिवरा होले तोर ई तकलीफ ठू चिवरा नहीं बने ठू सुधार हुई। कहलक ने। तो है लेकिन और भी पहुँचला पीछे घूरते घूरते जब आवा थे होले भेटेला के भेटेल इठन और काहे पड़ा आहिर के भेटेल, आहिर के भेटेल। तो वो फिर उकर तकलीफ कारण के बतायल, तकलीफ के कारण के। तो वो कहेला करम कर्मा कहेला तोय जे खाने एहे करम पूजा करे के लागिन एका शुक्ल पक्ष एकादशी तिथि में करम गार्डन और तोर से दूध लेके के लागिन आवेन, से खान तो मन में कुड़कुड़ाए होइस और खिरसा मन के टोली के आदमी मन से बाइक पीट के खाए के चाहिए, उके नहीं कह के तो एकले खाई दीस हैं, एक सेका से तोर ऊपरे करम बम लगी है। तो आइंदा ऐसे ना करबे, जब भी आबाए खुशी रिझे से तो मन के देबे और ना टहे टापर ना करबे। कहलाक ने। तो वैसने है वो आहिर भी उकर सुझाव दिल, सुझाव पावल से और उके मनल से उकर दुख चल गेलक और बढ़िया से उकर गाय के खीर के पावे के लगलक। तो इसने और अलग डूमेर गाछ थी। तो डूमेर गाछ के उ तकलीफ के सुझाव लगिन भी वो कहलक जे कि भूखल पियासल मने जब तोके देख के खाए के लगिन जैसे चाहे ना तो उमन के मन ही मन कुड़कुड़ाइसला और मन ही मन गिरियाए होइसला, सेकर से तोर फार में जब पके शुरू हो जाए तो वहाँ कीड़ा लग जाए। तो इसे ना करबे और तो जब भी आप खुशी रिझे से उमन खाए के लगे के उमन के देबे। कहलक ने। तो अहे लेकिन और आखिरी में आए के पहुँचेल पोखरा ठिन और पोखरा के भी बतायल ओकर कारण के, जे कि ओकर पानी जैसन पिलुआ हो जाथे, ओकर सुझाव बतायल पोखरा मालिक के। और पोखरा मालिक के कहेल, पोखरा मालिक कहेल कि तोय मोर लागिन का संदेश का सुझाव लेके आए आहिस, जैसन कि मोर पोखरा में पानी में कीड़ा हो जाए से कर लागिन मोके सुझाव बताओ कहेल। तो कहेल जेखन पोखरा के कोड़ले नया से खाने उके जब कोड़ के कंप्लीट कर ले, पूरा कर ले, से खाने इकर पूजा पाठ करे के चाही, आशीष देवे के चाही। तो उ सब नहीं करके तो हड़बड़ी से उकर में उके तो व्यवहार करे के लागले, मछली छोड़े के लागले और काड़ा नहुआ की का और सब मन करवा ले बिना कोनो शुद्ध करवाए के कि पूजा पाठ करके। और जब पानी पिए के लगिन तो ठिन पियासाल मनावेन सेखन हो तो मन में कुड़कुड़ाए हुई, ये सब ठीक ना लगे, ये सब निक होए के चाही। आदमी के खुशी से तो के पिए के लगिन राजी होए के चाही, देख चाही काहेल ने। तो है लेकिन होते होते सबके सुझाव दे के वो घर पहुँचेल और घर में पहुँच के वो करम राजा के वेदी स्थापना करके उके बड़े भक्ति के साथ में सातों भाई सातों गोतनी पूजा करेन और ई कर्मा के तकलीफ धीरे धीरे दूर हो जाए और सबकर से मेल प्रेम में रहे शुरू करेल। उकर मन में पछतावा करके वो सब भाई मन के एखन सब गुतनी मन से मेल प्रेम में रह के वो एखन जिंदगी बितायल और वो हंसी खुशी उकर संपत्ति मन भी दिनों दिन बढ़ते जायल ने। पलटू पलटू सिराई गेला। तो हे लेखेन करम जेकर ऊपरे करम बाम लग रहे, ई ना केवल करम बाम, हमार समाज में भी हम जब देखिल एक आदमी अन्याय करके वो खुशी नहीं रहे चाहे नहीं रहे पारे और उकर धन संपत्ति भी बेस काम में जब भी धनी आहे संपत्ति वाला है के बुद्धि बेस काम में नहीं लगाएला। तो बाकी मन जब मेल प्रेम में रहें जब भी गरीब रहें लेकिन उमन के परिवार उमन के जिंदगी हंसी खुशी में बीतेल। तो कहानी इतने रहे और जैसे मैं शुरू में कह रहा हूँ ई करम राजा के माने पूजा धाजा करे के मतलब का है कि अच्छा से पूजा कर ले उकर फल का होल और उके अनादर कर ले मन में कुड़कुड़ा ले उकर फायदा का होल रौरे मने जाने के पड़ली नहीं।